जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन छट्ठी में काम कर करके बहुत थक चुके हैं। देखत हो चेहरा कैसे दिखत हे। अउ ये हरे घर के बहू, लेकिन महारानी। हो, ये बोल दिस मामी, हम जे मैं नहीं बोलना चाहती हूँ। हाँ, कुछ काम वाम नहीं करत, बस सगा वगा वाला घुमाए काम करत हे। ये मेरी छोटी मामी सास है। हाँ, तो मेहमान लोग काम करने है, जैसे डेढ़ सास होती है, डेढ़ ज्यादा, इसीलिए डेढ़ ज्यादा काम करे बर नहीं आए संगवारी हो। बस घूमे बर आथे, लेकिन अब यहाँ उल्टा हो गए, काय करबे अब। बलौदा बाजार वाला, कैसे करते हैं, ऐसे करते हैं। मैं इस घर की कार्यकर्ता हूँ, क्या क्या काम कर रहे हैं, सही से कर रहे हैं। अउ देखात हो एक झन जो मामी, मामी, मामा को पता नहीं, मामी, मैं मामी बोल देती हूँ, मामी हरे बोलत हे, अउ ये चावल पसात हे। अउ मैं दिखात हूँ आप मन ला, ये बहुत सारा ब्लॉग में एक झन आदमी ल देख चुके हो, कमेंट में बताओ कौन हरे। ये हरे, एला तो आप मन जानते हो। अउ ये हरे, वो मामी हरे, वो चम्मच। डेढ़ सास है जो कि सब्जी बना रही है। डेढ़ सास आजकल क्या, किसको बोलते हैं डेढ़ सास? जो डेढ़ ज्यादा होती है उसको डेढ़ सास कहते हैं। और सास का मतलब भी क्या होता है? जो सास, हाँ। सास मतलब वो होते हैं जो बोले सांस लेवन नहीं दे, लेकिन मोर सास ऐसे नहीं है, मोर तो माँ है, लेकिन एक ऐसे डेढ़ सास है, डेढ़ सास और डेढ़ सास दोनों बराबर है, जो वो सांस लेवन नहीं दे। और अच्छा, आप मन बताओ कि सांस नहीं लेता आदमी कैसे जिंदा रहथे, तेला बताओ। कब बिना सांस ले जिंदा रह सकथे? मोर डेढ़ सास ब्लॉगिंग करत करत वो कलछुल टेरका कर दे, मैं कामा खाना बनाऊँ अब? अरे भाई, ये मन खुद मोल टूटा फूटा करछुल ला दे हे कि मैं खाना अच्छा मत लगे करके। देखो, अतना जलन कभू होथे का? देख सकथो, मैं सब्जी फोरन ओरन नहीं डाले हों, लेकिन ए हरे कि अपन हाथ लगा ला अउ पूरा ब्लॉग में ये दिखा कि ही खाना बना। लेकिन मैं सही बता दूं कि ये कभू एको बार घर के कुछ काम नहीं करे, बस सगा मन पैसा देवत हे, जो कपड़ा लत्ता देवत हे, उही पकड़े काम अउ काउंटिंग के काम बस करत हे। अच्छा, अउ बोलत हे कि मोर हाथ के सेमी सब्जी सन ए दुनिया में कोनो नहीं बनात हे, इतना बेकार मैं बनात हों करके। देख, आदमी एक बार खाही, दोबारा खाना नहीं चाहे। वो बोलत कि एक आदमी एक बार खाही कि दोबारा नहीं खाना चाहिए। मैं खोल रहे हों, लेकिन अब जानथो ना, आदमी वाला जलन कुकड़ा आगे बढ़ा देख के, त ये बोला समझे। हाँ, अपन कहाँ है ओला नहीं देखे, लेकिन आगे बढ़ा तो जरूर देखथे। त मैं सब्जी बनात रहे हों, ओला हेरा फेरी करे बर आगे, ए मोर बहू हरे, लेकिन आज तक मोर डेढ़ सास, डेढ़ सास बोलथे, लेकिन मैं एला अपन छोटे बहिनी से कम नहीं मानों। लेकिन का करबे, मम्मी भी एला थोड़ा ज्यादा लाड प्यार से बिगाड़ रहे ना, बेटी से ज्यादा प्यार देथे एला। तभे मोर डेढ़ सास बोलत, अइसन अच्छा से रखतीस ना, त दीदी बोलतीस। दीदी बोलबे ना, त इंसान मन टोन देथे, नजर लगाथे, कइसे मैं डेढ़ सास के सामने वाला लगे कि हाँ, ये मन लड़ाई झगड़ा होथे, कुकुर बिलाई कस, अच्छा। ताकि हमला टोन हाँ, दे मार। अउ एक बात बतात हों कि फोन कर करके ना मम्मी के बहुत बुराई करत रथे, हाँ, तब बोल मैं मम्मी के बीच में झगड़ा लड़ाई हो जाई करके नहीं बताऊँ। अब का करबे, काकरो सास बहू लड़वाना अच्छा नहीं लगे ना। बहू मन के फर्ज बहुत झन मन ऐसे लड़वाथे भी, लेकिन मैं वैसे बहू नो हरों जी, अपन मम्मी अउ अपन बहू ला लड़वाओं मैं हा। इसलिए मोर अच्छा डेढ़ सास है। हाँ। त संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में। हमर वीडियो ये कैसे लगिस कमेंट में बताहू। अउ ए हरे, अउ चाचा ससुर देखा तब मुड़ी ढाके, हमन तो नहीं ढाकन। अउ मिलथन नेक्स्ट वीडियो में। अउ हमर वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भूलाहू।